कमाल करो आप तो, सीधे रसोई में घुसण लाग रे। ए बेटी, फिर के हो गया? मन्ने भूख लाग रही थी, मन्ने तो रुक्का ही मारा था। तेरी माँ कित जा रही है? माँ तो बाहर जा रही है, फिर भी बाबू, दूर खड़े होके भी मार सको रुक्के। ए बेटी, फिर के हो गया? तम तो मेरे बालक सो, ये मेरे घर में किते आ जा भी ना सकता के मैं? अच्छा बाबू, थमने गलती कर दी तो हम बालक हो गए, और वो सारे घर के मेरे तै ज्ञान दिए जांगे। ए बेटी, मन्ने किमे कही थोड़ी सै, मन्ने तो दो रोटी तो मांगी सै मेरी बेटी, घाल के दे दे, अपने उड़े जाके खा ल्यूंगा बैठक में। थमने किमे ना कही ना, तो माँ अर थारा बेटा किमे कसर ना छोड़े कहण में बाबू। मेरी बेटी, कसर तो तू भी ना छोड़ती किमे। मन्ने के कह दिया? मेरा ना इस ढूंढ का के है। किस तरह बैठ्या सै? ठीक ठाक तो सै ना? बांध आई डांगरां ने? बांध आई मैं तो, नोहरा नै हूस आई। चलो ठीक सै। के बैठा उठी, यो किमे घर बासा है? किमे चाह पाणी बणाई सै बहू नै अक ना बणाई? हाँ, उसने तो मेरे ती खुआ दिए गुलगुले। कोई बात ना, मैं बणा दूंगी। चाह पाणी के तू मन्ने चाहे घी घोटा ले, मेरा दिमाग कती ठीक नहीं रहता, दिमाग में सदा ही न्यू रहे। या बहू है ना, कती बसण नहीं दे रही, बता के करां इसका? स्याणा, घी तो जा लिया पाछे नै, ईब तो न्यू सोच ले, जी दुखी पा रह्या है। मैं समझू हूँ सारी बातां नै, कह ली भतेरी, इसके पल्ले ना पड़ती, छोरा दुखी हो रह्या है खूब। मेरा बोलण का काम नहीं, मैं फिर भी सुसरा हूँ। ये बहुआं की गेल्या सुसरा इब दांत बजान्ता अच्छा लगेगा? जा तो मैं इसने बोलता कोन्या ना, जी में तो मेरा बहुत घणी आ रही है। जिन्नू तो इसने के बेरा के के कह दूँ, के के सुणा दूँ, लेकिन ना। कहिए भी मत ना, भैड़ी सै जबान की, के बेरा के कह देगी तने। जब है, तड़के इसका उठण का बेरा ना, कोड बजे उठे है। सांझ ने इनके कमरे में तो आवाज आए जा है, या लड़े जा है छोरे की गेल्या। यो कुलदीप सै, यो गुमसुम सा रहे है। बेरा ना मन्ने छोरे की चिंता रहे, एक का डाकला है। गिर रह्या सै छोरा करड़ा, अर जै आमती दबा लेती ना तो घणी बढ़िया रहती। मन्ने डर लागे था तेरे तै, अक यो न्यू कहवेगा के बहू ने टिकण ना देती। मैं के बताऊँ, ये मन्ने न्यू लागे है जणू मन्ने गलती कर दी। गलती तो इंसानां तै होया करे, फिर के जाण पाटे है, किस दिमाग की है या। रामभज के ऊपर मन्ने भरोसा कर लिया। रामभज न्यू बोला, बहुत सुथरा खानदानी काम सै इनका, या छोरी सुपात्र सै, सुलखणी है, मन्ने के बेरा था, मैं तो माँ किते सुथरी ए जगह रिश्ता करावे है। स्याणा, उसने तो कती घर घाल दिया। बेटी की तो माँ ने बेरा रहे, किसी से बाप ने भी जाण ना पाटे। माँ ने घणा बेरा रहे, बिचौलिया ने के बेरा, वो तो ठीक कहवेगा कि भाई बालक सुथरा सै देख ल्यो, अर माँ बाप सुथरे होंगे, कम्मल होंगे, बिचौलिया तो या ए बात कहवेगा। अपनी गुठिया के चक्करां में रहा करें ये बिचौलिए। मन्ने तो बेरा कोन्या था, मैं तो माँ गेल्या पड़ रहा है, मेरा के बुरा चाहवेगा, मन्ने के बेरा था वो अपने चक्करां में मन्ने घाल के खड़ा हो जाएगा। गुट्ठी की बात कोनी स्याणा, वो के पहले न्यू थोड़ी कहवे कि मन्ने गुट्ठी पर आओ ना, वो तो आप अपना ब्योंत हो सै, म्हारा ब्योंत हो भाई, दे देते ना तो टाल मारते। इस कुलछणी की ना बेरा, या के करेगी, इसके माँ बापां ने बुला के ना बूझूं दखा मैं। माँ बापां ने बूझेगी, बता वे के कहेंगे? अगले न्यू कह देंगे, जी हमने के बेरा, थारा घर सै, तम संभालो, हमने तो दे दी जी। ये वो इस तरह और के कहेंगे बता, उन्हें बताए का फायदा, जब ये हमारा किमे ना जानती है तो उन्हें के मानेगी या? स्याणा ठीक कहवे सै, बस दिमाग घणा करड़ा घिर गया, के करां, मरण के ना जीवण के ना, न्यू सोचां थे ले बेटा ने ब्याहवां के, अर भाई सुख हो जाओगा हमने। दोणा दुख हो गया। 2 किल्ले में तो तमने टेंट लवाया था, लोग बाग आए, खाया पिया। ले मैं थोड़ी सी चाह चढ़ाऊं सूं तेरे ते, जी दुखी मत ना करे, गर्मी सै, देखे तेरी साथ तो माँ बेटे दुखी पावांगे। मैं ना हो, तू एक काम करिए भागवान। हाँ। कुलदीप ने ना माँ बीच में का समझा दिए उसने, न्यू कह दे, बेटा कोई बात नहीं है। समझा दूंगी, छोरा समझदार सै, ठीक सै, हैं? हाँ, कदे वो चिंता में किमे कर बैठे, मन्ने तो या चिंता रहे उसकी। बेरा ना भाई किसी आ गई तो, हम गया तो घर में वाला आ गई, बेरा ना किस बल उठ बैठेगा, नाश करा के मानेगी। के बात? कानां में किमे ला राख्या है के? के हो गया? रुक्के मारण लगा, सुणे कोनी? फिर फोन चलाऊं थी, कोनी गया ध्यान? के जरूरी है सारे रुक्के सुणने? फोन में के फंस गया इसा? किमे ना, बताओ के कहो थे? ऑफिस में लेट होंदा, रोटी दे दे टिप्पन। तो लेट मैं करवा रही हूँ, टिप्पन धरया अर बण्या, गाड़ी के पाछे पाछे भाजूं लेके। तो पकड़ा ना सके, रुक्के मारण लग रहा। क्यों, थमने ना बेरा टिप्पन कित धरया रहे है, लेके भी जा सको हो। तू उठा के दे देगी तो मतलब मर जाएगी, हाँ? कमाल की बात होगी, बनाओ भी अलग तै, फिर टिप्पन पकड़ाओ भी हाथ में मैं, ना इतना टिप्पन जाए ना गा। तो और कोए होगी टिप्पन देने वाली? शान कोन करो मेरे पे ऑफिस में जाओ हो तो। सवेरे उठ के बखत रोटी बना दियो ना, वा भी बहुत बड़ी बात सै। क्यों? समझ गए? और कमाओ तो अपने घर खातर कमाओ हो। नहीं, तेरा कोनी आंदा किमे? घर खातर कमाओ मतलब? खांदी कोनी, पहरदी कोनी, के कोन करदी? ब्याही आ रही हूँ तो थारी गेल्यां, थारा खाऊं पीऊं ना गी, थारा ओढूं पहरूं ना गी तो और। तो वाए कहूँ, शान ना करदी, रोटी बनाओ तो, ठीक है? मन्ने तो ना कही तो या बात कि मैं शान करूँ हूँ। और किस तरह कहेगी? मन्ने तो एक टिप्पन की तो कही है, क्यों मेरी गैल सवेरे पहले माथा मारो, ले जाओ वो। माथा मैं मारूं के? अरे इन्वर्टर ठीक करवा दियो बुला के उसने। बस, दिन में सोने की चिंता है, इन्वर्टर ठीक करा दी। चिंता क्यों ना होती, गर्मी देखे कितनी पड़े है। टिप्पन पकड़ाने ने तो जी लिकड़ा है। बनांदे हाण तो ना लिकड़े जी मेरा। तो उन्हें ठा के देंदे हाण जी लिकड़ जाएगा रे? हाँ, लिकड़ जाएगा। शान करे जण मेरे पे। शान कोई किसे पे ना करे, समझ गए? ठीक सै, फिर पहले के माथा मारूं तेरे गेल्या। फोन कर दियो याद करके इन्वर्टर आले ने। कर दे। कुलदीप। हाँ माँ। बेटा, क्यों सवेरे सवेरे माथा मारया करे? तू खा के रोटी चल्या जाया करे ना चुपचाप। टिप्पन पकड़ाने की कही थी माँ, और किमे कही है मन्ने उसते? अरे वा के बेरा के कह देवेगी, उसका शर्म ना सै, उसने तो कती तार के भगा दी। अरे बेटा, तेरा जी दुखी पावे है, मन्ने भी दुखावे सै। के करूँ माँ इबे, ठीक सै, जिसी की पल्ले पड़गी उसी। पल्ले। तू ए देख के ल्याई थी, बहुत सुथरी, बहुत नू, बहुत फलाना, बेरा नी के के राखा। अरे बेटा, सोची तो न्यू थी, अक ले रुक्का ए पाटेगा मेरी बहू का, सुथरी बहू सै, तो जोट में ला दी। सारा पड़ोस में रुक्का पाट रहा है बहू हारी। तो इसा रुक्का किसे का भी ना पाटा जो मेरा पाट गया। तो वाए कहूँ सूं, जब तो तन्ने भी, तेरी भी गुट्ठी, तेरा बेरा नी टिक्का बिंदी के के ले थी तू भी जब तो। तेरी इब तो सारी चीजां का उलाहना आ गया। हाँ, थारा यो चढ़ा दिया, यो चढ़ा दिया, इसी सुथरापण पे भी कुछ कोनी। तो माँ तू ही देखण वाली है, मैं तो गया कोनी। ठीक सै बेटा, तेरे कर्म सै और म्हारे भी। ये मेरे कर्म हो गए। के करां, जी दुखी पा गया, छोरा बहुत दुखी सै। बात गैल कहनी पड़े है और उसका एक अकल नहीं लागती, अपनी मनमर्जी तो सोवे सै और मनमर्जी तो उठे सै। प्रिया। हाँ माँ। बेटा, रोला मत करया करो दोनों जणे बीर, प्यार तै रहो, प्यार जिसी बात कोनी। टेम तै उठ के ना उसका टिप्पन त्यार कर दिया कर। माँ, टिप्पन त्यार करे धरया था स्लैब पे, इब वो ठा के भी हाथ में मैं दूँ के? फिर दे देती बेटा, रोला किस बात तै? तो माँ, या बात अपने बेटे ने समझा ना कि बेटा, जब उसने सवेरे उठ के रोटी पानी बना दी तो टिप्पन तो तू भी ले जा इसका पैक करोड़ा। बेटी, बहू बेटा में कोई फर्क कोई नहीं। मन्ने तो इतनी ए बेटी प्यारी तू सै, इतना ही वो सै। ना माँ, या बात तो ना कहे ना, तू मेरे तै आगे ये बात ना करती, पहले उसने समझावै। तन्ने के बेरा मैं ना समझाऊंती, समझाऊं सूं बेटी। मैं तो न्यू सोचूं हूँ, थम बसे रह जाओ, ये हमने भी सुख होवेगा, थम प्यार तै रहोगे, म्हारा भी। तो छोटी छोटी चीजां खातर टोकेंगे के? आके बैठ जाएंगे, ले पानी का गिलास दे, मेरी रुमाल कित सै, मेरे जूते कित सै, सब चीजां का बेरा रहे, फिर भी मैं चाहिए आगे। बेटी, आदमी का फर्ज सै बीरबानी तै कहण का। तो अगर यो काम नहीं करेंगे, तो फिर वो ब्याह क्यों करवावता? छोटे छोटे काम माँ, मैं तो कदे ना बूझती, अक मेरी साड़ी कित है, मेरे ब्लाउज कित है, मेरी चूड़ी कित है, कदे ना बूझती। इसमें मैं भी बीरबानी आऊं सूं। मेरा काम होगा, मैं खुद करूंगी और तेरा सुसरा ने कहूंगी? ए, वो तो कहेगा तने, अक मेरा यो दे दे, यो दे दे। हाँ जी, ल्याऊं सूं, ल्याऊं सूं। माँ राख बेटी, ना। हाँ, बस, हाँ जी, हाँ जी करे जाओ आगे पाछे, और मन्ने किमे काम ए कोनी। बेटी, मेरा समझाण का फर्ज सै, आगे मर्जी तेरी सै। ठीक सै माँ, समझ गई बस मैं। तू चाहवे के है, मन्ने एक बात बता दे बेटी। किमे ना चाहूँ, बस मेरे पे इतना काम ना बने, जी हजूरी ना हो मेरे पे। बेटा, सोचनी पड़ेगी तन्ने। मैं सोचूं के? हाँ, तन्ने। मन्ने तो जवाब दे ही दिया, तो इब के सोचूं? ये छोरा कुछ सोच जावेगा, समझ जा इस बात हाँ। छोरा ही सोच सके किमे, मेरी तो सोचण शक्ति खत्म होगी। मैं भी न्यू सोचूं हूँ, मेरा बेटा राजी राजी रहे, फिर तू ना समझे। आए। आ गया बेटा। मीटिंग कोई थे कोनी। चलो ठीक सै। छोड़ बेटा, मैं फिर एक बात बताई, तू आ ए गया तो बेटा एक 15,000 रुपये दे। देख, तने बेरा है पैसे ठाकर जब खाद बीज करया था। बाबू, तनख्वाह तो ना आई है, इस 10 तारीख नै होगी, दे दूंगा। 10 तारीख है? 10 तारीख तो बेटा वार हो जाएगी यार, मैंने तो 5 तारीख का नाम लिया था, आज 5 आ ली बेटा, मेरी तो जबान झूठी हो फिर। तो बाबू, या बात थी तो मन्ने पहले बता द्या, मैं किसे पे लेके दे दूँ तन्ने। तो बेटा कोई बात ना, फिर इब ले ले, इब बता कौन सा वार होगी, तेरा तो हिसाब चलता रहे, वो वार है तेरा। अपने कोई भाई जो तेरी गेल्या काम करे, किसे की गेल्या बेटा, आ तू है, उधारे मांग कर 5-4 दिन पाछे उसके पकड़ा दिए। कोई ना, मैं काल ले दूंगा फिर तन्ने बाबू। हाँ, ठीक सै बेटा, इतना बेरा जमींदारी का काम है, जमींदारां ने के बचा है भाई साहब, साल में आखिर में जाके जब नाज हो है, उसने दे के जब पैसे मिले हैं, जिसका लेवा देई है, बाबू, सारी तार द्या। हाँ। इस तरह बताण लाग रहा जणू मतलब लंदन पड़्या रहता। तने बेरा। आड़े आराम तेरे गेल खेतां में 2 साल तक नौकरी ला के आऊँ। चल तो ठीक सै, रोटी पानी खा ले तू, फिर मैं सांझ ने चला जाऊंगा भाई, तू इतने सांझ ती कर देगा ना? सांझ ते ना, तड़का हुआ, आई फोन करूंगा तड़का, उड़े मिलेंगे जब मिलूंगा। कोई बात ना, तू तड़के कर दिया, आज मैं उसने उसका नंबर ले लिए, उसका फोन पे करवा दूंगा। कोई बात ना, कोई बात ना, मैं उन्हें फोन करके कह दूंगा, आज भाई पैसे तड़के बनाएंगे। एक कप चाय बनाओगी, सारी रसोई ने मलियामेट कर देगी। 24 घंटे बड़े बड़े करे जाएगी, चुप भी रही कदे। के करूँ इसका? के करेगी, मेरा सिर में मार दे, खाली है, धो दिए, तड़के फिर रोटी पैक कर दी, और के करेगी? हाँ, पकड़ाओ तो नहीं हो, जो कर इसमें रसमलाई ले आयो, ल्यो, कर दियो भीतर जाओ। तेरे के हो जाएगा? के हो जाएगा मतलब? रसमलाई के काम करेगी तू, बोलने की इतना सहूर कोनी कहीं की भी। थारे हाथ घिस जाएंगे, जे इस टिप्पण ने धर दोगे तो। मेरे कोनी घिसे, तेरे घिस जाएंगे, है ना? शर्म आवै थोड़ी बहुत। घर तो रोज बाहर जाओ, बाजार में के लिकड़ के आओ, 1 रुपया की भी चीज लेके आओ घर में। मेरी तो छोड़ो, कम से कम छोरा खातर किमे ल्या दिया करो। पर ना, सिर्फ अपने माँ बाप का देखना और किमे नहीं। बेरा के? जीभ खराब हो रही है। जीभ काट दियो ना तो। नहीं, फ्रिज में सब किमे पड़्या, फ्रूट है, वो कौन खुआवे? कुरकुरे ला दो, चिप्स ला दो, पिज्जा ला दो, बर्गर ला दो। फिर सब बालक खां तो उसका भी जी करता होगा। हाँ, सब बालक खां, सबकी रीस करेगी, सबकी वो तो जुबान भी बंद रखे हैं, तेरी तो कोनी होती बंद। मन्ने कौन सा दिन जबान चला दी, इतने तो भले कोन थम, रहण दो। तेरी? ठीक सै, इस टिप्पण ने धर दो। झाड़ू पोछे की जरूरत नहीं, तेरी जीभ उड़ती जा गेट तई। हाँ, जा है मेरी तो जीभ गेट ती। ये थारे बोल हैं, थारी माँ के बोल हैं? बस रहने दे, माँ ने क्यों लपेटा बीच में खामखा ना। ले दे और। आए, ए बहू, यो टिप्पण लेके ना भीतर ना धर ले, हैं, इस तै अच्छा गली में पोंछ दिया कर, सुथरी लागेगी। हाँ, और ऊंची बोल, और ज्ञान दे। गली में पोंछने की जरूरत कोनी माँ, सब ने सुन जाए इसकी आवाज, आराम तै बोले कोनी। ए, कम से कम आदमी ने आया ना पानी पकड़ावे, बैठन की कहवे कि बैठ जा। जिस तरीके तै मेरे सामान ल्याके देण के लिच्छण कोनी ना, न्यू इनके भी लिच्छण कोनी। अक इन आंदे ए पानी पकड़ाऊं, इनकी सेवा पानी में लागी रहूं। बेटी, प्यार की गैल होया करे सब किमे, तेरे की ढाल खाऊ पाड़ू ना होया करे। हाँ सुन बेटा, दूध आला की पर्ची आ रही सै 4000 रुपये। और हाँ, मन्ने भी चाहिए 4-5 हजार रुपये, पार्लर में भी जाऊंगी और थोड़ा सामान भी लेना है। 15,000 रुपये बाहर ना बाबू ने कह दी, मन्ने चाहिए, 4-5 हजार दूध आला चाहिए, 5,000 तन्ने चाहिए। मैं रिजर्व बैंक में थोड़ी लाग रहा हूँ। तो या बात अपने बापू तै कहो, अपनी माँ तै कहो, मैं रिजर्व बैंक में लाग रहा हूँ के, मेरे तै क्यों कहो? मेरी बात सुन, करवा चौथ के ऊपर से ही तू चार की जगह पाँच का ले आइए, और ईब जो मैं मणियारी आवेगी उसका धोरे तै ले दूंगी सामान। मन्ने ना लेना मणियारी पे सामान, अपना दुकान पर तै ले आऊंगी। छोरे, मन्ने ना बेरा, रुपये दे दियो मेरे तै सांझ ने। ले। बेटा, इसने एड़े मारणी आती है, काम तो मतलब कोनी इसने, इसने तो किसी न किसी बात का ओडा चाहिए। एक काम कर तू, दूध के पैसे दे दे और तेरा बाबू 15 मांगा है ना, तो उसने 10,000 रुपये दे दिए बेटा, वो कोई काम में लेता होगा। बाबू तो 15,000 देने पड़ेंगे, बाणिए के दे के आने हैं, दूध आले के दे दूंगा, ये करे जाएगी, अगले महीने दे दूंगा, जाएगी पार्लर में। हाँ, मैं आप ले दूंगी। इसका धोरा सामान पड़्या सा, अगाऊ या तो ना छेड़न की मारी करा सा। ठीक सा। ठीक सा बेटा। भागवान। बाबू। बेटी। कमाल करो आप तो, सीधे रसोई में घुसण लाग रहे। ए बेटी, फिर क्या हो गया? मन्ने भूख लाग रही थी, मन्ने तो रुक्का ही मारा था। तेरी माँ कित जा रही है? माँ तो बाहर जा रही है, फिर भी बाबू दूर खड़े होके भी मार सको रुक्के। ए बेटी, फिर क्या हो गया? तुम तो मेरे बालक सो, ये मेरे घर में किते आ जा भी ना सकता के मैं? अच्छा बाबू, थमने गलती कर दी तो हम बालक हो गए, और वो सारे घर के मेरे तै ज्ञान दिए जाएंगे। ए बेटी, मन्ने किमे कही थोड़ी से, मन्ने तो दो रोटी तो मांगी से मेरी बेटी, घाल के दे दे, अपने उड़े जाके खा लूंगा बैठक में। थमने किमे ना कही ना, तो माँ अर थारा बेटा किमे कसर ना छोड़े कहण में बाबू। मेरी बेटी, कसर तो तू भी ना छोड़ती किमे। मन्ने के कह दिया? तो मेरी बेटी, अपने घर में रोटी ना मांग के खांगा, अर तो बेटी पड़ोसी खुआवेंगे मन्ने। ए मेरी बेटी, तू आ रही है इस घर में। तो बाबू, बैरी तो मैं था कोन्या, उड़े तो भी रुक्का मार सको थे, सुन जाता मन्ने। ते मेरी बेटी, मन्ने बेरा ना था रसोई में तू से, मैं तो मका तेरी माँ होगी। जाओ तो घाल ल्यो और खा ल्यो। ए बेटी, तू घाल के दे दे। मन्ने बना दी बाबू, जमा पिसण ना हो। आए बेटी, एक बात बता, के लखण घाले हैं तेरे भीतर तेरे घरक्यां ने? रोटी टुक्का तू पो के घाल के ना देगी। अरे ते बेटी, तन्ने शर्म मारेंगे हम, क्या खातर ले रखी है पो तो दिया। अरे बाबू, थारा इतना बात करण का कोई मतलब ना बनता मेरे तै। बेटी, मैं तो तेरी गेल्या बात ना करया चाहूँ था। तू मन्ने, ए बेटी, बेरा है ना कि मुँह तो कह दे आजकल के बालक, अरे उम्र देखे ना, रिश्ता देखे ना, नाता देखे ना, आखिर धर्म का बाप सूं, रोटी घाल के दे के, वा तो दूर रही, उल्टा के बेरा कै बात सुनागी, खा लिए गुलगुले मन्ने ते। वा भगवान के वाही देगी, रसोई में बड़ जा, के बेरा के कह देगी, या बहू के ठा लिया, के धर दिया। माँ धोरै फोन कर लूँ एक बार। हेलो। हेलो। प्रिया। के करे माँ? आई काम करूँ थी, तू बता। बात बहुत बार कर दी, आज काम में कित चली गई थी? ए बस तेरे ताए धोरै बैठ गई थी। हाँ, बस या आदत छुटै कोनी तेरी। अरे बाबू नू कहा करता, बेटी तू ब्याह के चली जागी ना, तो कम से कम तेरी माँ तो इन्ने बैठना बंद कर देगी, पर तू ना बंद करे। ए जी तो कोन लागे, के करूँ, घर घर में रही जाऊँ, जी लागे है बता नू। और पहले? पहला तू थी। फिर भी जाना ना छोड़ा करती माँ तू तो, मन्ने भी छोड़ के चली जाया करती। ए, एक आधे काम तो होवे हैं। चलो, और सुना माँ। ठीक हूँ, तू बता, तेरा क्या हाल है? राजी है ना तू? हाँ, बहुत घणी राजी हूँ माँ। मैं नू कहूँ, इसे धक्के तो तू कदे दुश्मन के भी ना मारिए आगे। नू क्यां तै बोलण लाग रही है? बढ़िया घर बार है, बटेऊ अच्छा काम लाग रहा है, सब क्या है के ठाट बाट है, फिर भी तू बोले। जो ठाट बाट है ना, वे बटेऊ के माँ बाप खातर है, मेरा खातर कोन्या हो रखी मैं भी। बेटी, के बात होगी? उसके माँ बाप है, जब वो नहीं करेगा उनके काम, तो कौन करेगा? तो माँ मेरा कौन करेगा? तो तेरा गैल तो है, तन्ने के कोनी मिलता? किम्मे ना मिले, के मिले वा बता दे। जो घर तै रपिये ल्याऊँ ना, वे लुक छुप के धरे राखूँ हूँ, कोई मतलब ना रखता मेरे तै। तो बेटी तू कह्या कर कि मन्ने इस चीज की माँ, जमा भिखारी हो जाऊँ के, नू बता, एक बै कही जाया करे, दो बै कही जाया करे, बस पाछे पड़ जाऊँ। बेटा, तेरा घर है और तेरा हक है उन पे, तू कह के मांग सके है। माँ, इसा हक मन्ने तो किसे कर्म का लाग्या नी, जो बार बार कहनी पड़े किसी चीज खातर। बेरा नी, के हो रहा है तेरे, नू क्यों बोलण लाग रही है? हाँ, के बेरा, तन्ने भी दूर बैठी ने मेरे में ही गलती दिखे है शक्ल पे। अरे, मन्ने बेरा कोनी के, मेरी बेटी किसी है, जे एक चीज ना मिले ना, तो सारा घर अधर ठा ले है। माँ, वे अपने घर की बात थी, उरा कोन पूरे पाट रे, उरा कोनी मेरी वे जिद। तो बेटा, देख, तेरा घर है, देख के चाल, कोई बात कोनी। जे ईब ना देख रहे हैं वो, तो काल देखेंगे, काल नहीं देखेंगे, परसों देखेंगे। हाँ, बता। बस, अरे इसे बाट में मैं बूढ़ी हो जाऊंगी। ले। हैं, फिर आगे बालकां की सोचनी पड़ेगी। तू तो उल्टी उल्टी बात करी जा। जब तन्ने सब किमे मिले है, क्यों सींगां माटी ठा री है? नू घर ना बस्या करे, उजड़ जाया करे। छोड़ इन बातां तो, जाणगी मैं, तू भी किसकी बड़ बोले। फिर आ तो जाया कर कम तै कम मिलण ताई, वो छोरा भी कर रहा था और दे, नानी ने बुला ल्यो, नानी ने बुला ल्यो। ठीक सै, टाइम लगा के ना आऊंगी जरूर। ठीक सै, और रुकण आओगी, बता दी है, नू नी घंटा दो घंटे बैठ के चली गई। बता, मैं छोरी के रुकूंगी, अच्छी लागूंगी? हो रहा है अच्छा भुंडा, इब कोई ना देखता इन चीजां। रुक जी एक दो दिन। ठीक सै, तो तू कहे तो आ जाऊंगी। और देख, हाँ। लड़ाई ना करिए बटेऊ तै। ना, मेरे तो सींग जाम रहे हैं। तो मेरे आगे नू बोलण लाग रही है, उनका आगे तो बोलती होगी। ठीक सै, काम निपटा ले। हाँ, बाबू आओगा फिर छो में आओगा। हाँ, इब क्या ना बोलण दे। ठीक सै तो। ध्यान रखिए। हाँ, तू भी। ठीक सै। पां लिकड़ रहा असल में। आड़े अड़ोसन पड़ोसना बिना इसका जी कोन्या लागता। घरां भी डटना चाहिए आखिर। आगी तू? आगी के? सारा ठाण काट रहा क्या? उड़ा बंध री दूसरा की भी भैंस। आप कह ना सको उनने। अरे आण दे, बात ना बनावे। कितने एक टाइम का काम था वो, 5 मिनट का काम था, तने कै बार होगी? अरे तेरी बाट देख देख के मैं सूख लिया, बेरा ना किसकी गेल्या बत्ते बढ़ान लाग रही थी। नीम का नीचे शीशराम की बहू ने भैंस बांध रखी थी और म्हारी घाम में तपन लाग रही। अच्छा, मैं गर्मी में भूखा मरण लाग रहा रे, तने बेरा है, टूक भी ना दिए मेरे तै इस बहू ने घाल के। स्याणा, बहू का तो के करूं, उसने तो लगा दिए छाती कै पां, और म्हारी मुश्किल आगी। मन्ने तो भतेरी समझाई, छोरा समझ गया, लेकिन बहू नहीं समझी। भागवान, छोरा तो समझ रहा है, या बहू समझे तै बात बने। ठीक कह सै स्याणा, के करां, हाथ तुड़वाऊं, पां तुड़वाऊं, जै स्याणा तेरे में कोई सी बन गई, तो तेरे बिना मेरा के सै? तो तेरे बिना मेरा के है? मैं तो दो टूकां का भी चोर हो गया। यो छोरा इसा ब्याह्या, या तो बेरा ना किसी डम्फाण बड़ी, ना या रसोई में बड़न देती, ना या मन्नै उड़ै अपने कमरे कान्या जाण देती। मन्नै छोरे तै कोई काम हो जा, मैं उड़ै जाके बोल बतला भी ना सकता। मन्नै तेरे ती रुक्का मारया, तू पाई ना, फिर मैं रसोई में बड़न लग गया। मैं मखा अपने आप घाल के खा लिए, और रसोई में आ खड़ी थी। ए मखा बहू, ए बेटी दो टूक घाल के दे दे, भूख लाग रही सै। खांस के नहीं आ सकता, न्यू क्यूकर बड़ गया, न्यू देख तो लिया करे। मत ना उसके आखै अड़ै तू, और बोलण की भी तेरी जरूरत नहीं सै, ना इतनी खप्पर भरनी सै, के तेरा इल्जाम लगा देवे। मैं इस बात तै तो डर गया। हैं? मखा के बेरा घर नै कोई कोन्या, एकली सै, के बेरा के इल्जाम ला देगी। 1 मिनट में रुक्के मार के आड़ै मोहल्ले नै इकट्ठा कर लेगी, मन्नै तो बात संगवाणी बाहर हो जाएगी। अरे मैं तो फांसी खाण का काम हो जाएगा। देख, मेरे एक समझ में आवै सै, मैं न्यू सोचूं हूँ, उसकी माँ जब बढ़िया समझाएगी ना, तो इस बहू कै समझ में आएगी तो ठीक सै, और ना तो इसा करूँगी, पहले तो बेदखल करूँगी छोरा नै, फेर इस तै तलाक ल्यांगे। क्यों? उसके घर के कुछ कहेंगे, अपने ऊपर बात नहीं आवेगी, छोरा छोरा पावेगी, और फेर ना पाड़ सकते म्हारा पुंजड़ भी। ठीक सै भागवान, तन्नै जो करणा हो, तन्नै जो ठीक लागता हो, तू वो कर। मेरी तो जान मरण म्ह आ री है, मैं तो इस गेट के भीतर बड़न का भी चोर हो गया। मन्नै तो न्यू लाग्गै है जणू तो मैं किसे और कै बड़न लाग रहा हूँ, मेरा तो किमे रहा ए कोन्या। चिंता ना करो बाबू बेटा, जीऊँ सूं, एकली ए बहुत सूं मैं। तू मन्नै ना बस दो टूक घाल के ल्या दे फिलहाल, मेरा जब दिमाग चलेगा, जब सोचूंगा आगे की। बता बनवारी, अरे छोरा न्यू ब्याह्या था अक बहू आओगी, किमे करके छड़ावेगी, रोटी टूक का सुख हो जाएगा। अरे घाल के भी नहीं दे सकती है, बता के जीणा है, इससे बढ़िया तो मर जा बनवारी। लकड़ी तो और लानी पड़ेंगी। ये तो कित जा रहे थे? कित ना, दोस्त उसके रिश्तेदार में एक्सपायर हो गया था, उड़ै गया था पहले। के बात, आज ऑफिस में जरूरी काम ना था? आज मैनेजर डांट ना मारै? अरे तो ये भी जरूरी था ना। उरै तो बाबू भी जा सकै था, पर मेरे काम तो बहाने आगे आ जाए ना। जब मैं न्यू कह दूँ मन्नै बाजार जाणा है, बाबू सै आड़ै? बाबू सै आड़ै? के बाबू पाकिस्तान जा रहा है? तेरी ये बात ना करया करते, तो कई बार समझा रखी, कलेश ना मचा तू। मैं कह रही ना, मेरा किमे काम हो जाए ना, तो तेरे 100 बहाने आगे आ जाए हैं। अक मन्नै यो काम है, यो काम है, दुनिया की जी हुजूरी में तू सब तै आगे रह है, तन्नै मेरे तै मतलब कोन्या कोई भी। के मतलब कोन्या तेरे तै? लिमिट में रहा कर, ठीक सै? बाहर भीतर के काम देखने पड़ेंगे, किसका जाना है, किसका आना है। म्हारे गैल कोन्या जांदे के लोग, के तुकेंगे? ठीक सै तो, इब अपने भी बाहर भीतर के काम मैं खुद देखूंगी, मैं खुद जाया करूंगी अपने कामां तै, और मन्नै किसे तै बताने की भी जरूरत कोनी कित जाऊं और कित ना। हाँ तो टेक बाहर ना पैर, फिर घुमाऊंगा तन्नै शहर। क्यों? क्यों ना टेकूं? खुद तो अपनी मर्जी तै कित तै भी घूमे जाओ, बेरा भी ना पटण दो कित जा रहा हूँ कित ना। मर्जी तै? अरे मजबूरी है, मर्जी तै ना होंदे। बस तो फिर मेरी भी मजबूरी रह है, मन्नै सामान की जरूरत पड़ै, वा मेरी मजबूरी है और जाऊंगी लेण नै। आंदा कोनी? वो तो मन्नै बेरा है ना, किसा का है, किसा का ना। भिखारियां की ढाल भी। तो तू यही ढाल बिरची बैठी रहे। जब देखो जब ये, अरे खसम हूँ तेरा, कदे प्यार तै बात कर लिया कर, कदे हाथ पां दबा दिया कर। तो मैं भी लुगाई हूँ। तो तेरे तै के कहूँ मैं, बता? छेड़ूँ कदे तन्नै, दुखी करूँ, कहूँ किमे? मेरे तै ज्यादा दुखी तो मन्नै लागै कोई दुनिया में सै ही कोनी। अर थम न्यू कहो तन्नै दुखी करूँ? तू खुद तो दुखी है तू। एक बात बताऊँ, जितनी पाबंदी, जितनी बंदिश मेरे ऊपर है ना, उतनी जे थारे ऊपर लगा दूँ, सांझ पहला कुआ जोहड़ देखो। तो ला दे ना, और के लाओगी तू? उसके गैल नहीं जाना, उड़ै नहीं जाना, इसके क्यों गए, उसके क्यों गए, और के पाबंदी? हाँ तो क्यों गए? ठीक कहूँ हूँ, कोई काम ना था उड़ै जाण का? ना। मर गया तो जिंदा करोगे उसनै जाके? अच्छा, अच्छा, तू शहर में जाओगी, लाली पाउडर लगा लेगी, तू क्या हो जाएगी? कैटरीना कैफ बन जाएगी? इब जाया करूंगी, जाऊंगी कोन्या। रहने दे, क्यों माथा खराब करे 24 घंटे? हाँ, मेरे लिए बातां का तो कदे जवाब रहे कोनी इस पे। अगला को इस काम का। कड़ै जा? खेलण। हैं? बाहर। के है बाहर ना? खेलण, खेलण, और भी किमे काम सै के? पढ़ भी लिया कर। नंबर क्या परसेंट आए देखे पाछली बार? 66 परसेंट। प्राइवेट स्कूल में पढ़ रहा है, शर्म आनी चाहिए। सरकारी वाले का 80-80 परसेंट नंबर। बोल कोनी। स्कूल में तो आके पापा पढ़्या था थोड़ी देर। थोड़ी देर तो काम चल जाएगा। हैं? तो एक रोटी दे दे तो पेट भर जाए तेरा। तीन चार पाड़ै, नाट्या पाछे भी पाड़ै ना। क्यों? पेट भर जा तेरा दाऊं ऊपर तै ही, घेट होता ही। तो न्यू पढ़ना जरूरी बेटा। दाऊं पढ़ा जब नंबर आवे 90 परसेंट, 95 परसेंट। ठीक है, जब एक तो बढ़िया नौकरी मिलेगी। पढ़ ले, इतना ले। किस किसनै समझाऊं, सारे बैल इकट्ठे हो गए। फिर सर दबा दे थोड़ा बहुत, के टोह है? हाँ, यो एक काम रह गया बस दबाण का, और तो सारे हो लिए पूरे। यो एक काम रह गया मतलब? और सारा दिन भैं भैं करे जाओ, लड़ाई करे जाओ, जब तक सिर ना दुखता। तैं करे माथा में दर्द मेरा और आपे हो जाएगी। दबाओ, दबा दे, इन्ने नौटंकी क्यों कर रहा है? कोनी दबा मेरे पे, हाथां में दर्द सै मेरे, सारा दिन तो घर का काम हो जा। तो मैं दबा दूं तेरे हाथ? ना, कोनी जरूरत, रहण दो। अच्छा। गला दबा दो थम तो मेरा, जो थारा पेंडा छूट जाए। अरे रहने दे, बिना दबाए कोन जीण तेरी। गला दबा जीण देगी तू, हैं? तेरी माँ सामने ना ले पुलिस लेके ना। म्हारी छोरी फूल वर्गी थी, जबान भी ना लिकड़्या करती, मार दी। ठीक है, तो मेरी माँ ने तो जिसी भेजी उसी ए बताओगी। इब आड़ै आके गिरगिटां में रह के मैं भी रंग बदलूंगी। इन्वर्टर ठीक कराण की कद कही थी। तो कर तो गया अगला एक बार, एक साला का लठ राखो हो, बंद होणे ना दो, थोड़ी देर बाहर लेट जावां मैं। तो नया लगवा दो फिर। और के ऊपर तै रुपये पड़े हैं, चोरी ल्याऊं किसे का? मेरे नाम के तो तेरी गोज में कदे रहे कोनी। बस एक यो डायलॉग सीख राख्या है, मेरे नाम के सै कोनी, घुमाण की कह दे नू हो जा है, सामान की कह दे नू हो जा है। थोड़ी कदर करया कर, पूरे दिन बाहर धक्के खाऊं थारे खातर। के बात, पूजा पाठ करके भेजूं घर तै, आरती तार के, अर आंदी ए फिर तेरे पां धो के पीऊं। यार, तू किसी बात कर रहा है? और के कदर करूं? नू देख, सवेरे लिकड़ूं मैं, पूरे दिन माथा खपाऊं ऑफिस में, थारे खातर कमा के ल्यांदा हूँ, सांझ नै आके फिर तम सिर में दर्द कर दो। मन्ने तो लागता कोनी, किसे भी एंगल तै ना लागता तू मेरे खातर कमावे है। क्यों? सब चीजां खातर हाथ फैलाणा पड़े तेरे आगे, जब ये चीज मिले जाके। किस चीज खातर, नू बता। किम्मे भी लगा ले चाहे। यार, कम तै कम सोचा कर बोलण तै पहले। मेरे तो आप सिर में दर्द हो रहा है सवेरे का ही, मन्ने तो गोली भी ले ली, आराम भी ना मिल रहा। ले, मैं दबा दूं तेरा, मेरा सिर देख्या जाएगा। दबा दूं, पर इब भी मुंह तै नू नी लिकड़ी, चल डॉक्टर के दिखा ल्यूं। नू माँ के छींक भी आ जाए ना तो डॉक्टर के लेके भाज जा तू। अच्छा, सिर में दर्द होया तो डॉक्टर के चले जावां? और ठीक सै, कर ले आराम। यार, कद कदर करेगी तू मेरी? देखिए स्याणा, ये गोसे कति भीज गए। मौसी, राम राम। अरे, राम राम बेटा। राम राम मौसा। राम राम बेटा, बैठ जा। बैठो मौसा। भाई, पहले आया करती चिट्ठी, मैं घर ना आऊँ सूं, घर ना रहियो। अर इब तो फोन होणे के बाद में भी जाण ना पाटती। मौसी, तन्ने तो बेरा है, कुछ का टाइम हो रहा था। वो तो ठीक सै बेटा, त्योहार का दिन सब बढ़िया राजी खुशी अपणे घर ना आएगे भाई। मेरा तो चाचा ठीक, मैं कहा एक दो दिन के भीतर भीतर। हाँ, ले मन दे दे। ले बेटा। दे दे बेटा, तेरी मौसी ने दे दे। अरे भाई, बोझ तो घणा ही सै। हैं? छोरा अपनी बाहर के घरां जा। ना रे, इतना खर्चा क्यों उठाया करो बेटा? हाँ, साल छह महीना में दोबारा हो है। ये बालक सै, माने कोनी ये, इन्हें कितना ही समझा ले बेटा, घर में दाऊ ठीक सै? सब बढ़िया, अपनी बताओ तुम। बेटा, कति जमा दाऊ ठीक सै, तू नू बता पहले, बेटा, तेरी माँ का गोड्यां में दर्द रहा करता, इब आराम सै ना? हाँ मौसा, बतेरा फर्क हो रहा पहले तै। नू है, डॉक्टर पे बतेरे इंजेक्शन लगवाए, थोड़ी देर खातर आराम हो जाया करता, फिर वही काम। फिर एक देसी वैद था, वो उसने तेल ताल दिया मालिश खातर, उसतै आराम हो रहा है। बेटा, इतना आराम सै तेरी माँ का, तो मन्ने भी दुवा ल्या। कोई ना मौसी, मैं ले दूंगा बोतल, एक बोतल आओगी। हाँ। पूरी 1 लीटर की, तीन टाइम मालिश करवानी है, कति ओके हो जाएगी। बेटा, चाहे 10 बोतल प्या दे, कोन्या फर्क लागे। प्यावणी कोनी। नहीं, कोना मौसा, मालिश करनी मालिश है। कब सा छोरा? अरे बेटा, चाहे तू गिट्टी ती काट दी इसने दवाइयां में। ए बेटा। कति फर्क ना लागे, खा थोड़ा है यार। और मेरा तो खाणा दिख सा, एक बोतल ल्या दिए और दिखा, मैं देखूंगी। मैं तन्ने परसों ही लेके दे दूंगा, ठीक है? आज मेरा गेड़ा लगेगा, जब लेके दे दूंगा। अच्छा, न्यू बता, बारिश किसी क होई सै? बारिश तो हो रही जोर की बढ़िया, 3 दिन हो गए लगातार बरसण ला रहे हैं। फिर तो भाई न्यू और आज मैं आंदा भी नहीं, ये थोड़ा बहुत आज कोन बरसा, जाता आ गया मैं। तो बाजरा बो दिया होगा? हाँ, ये बाबू ने देख, बो रखा है, के बो रखा है, मेरा पाट रहा है। चलो। बेटा, एक बात बता, देख, ये तो चलती रह रही है, तो हंसी मजाक की बात थी। बेटा, एक बात बता, देख, आया है, तो बेटा, अपनी बात ने ना थोड़ा समझा के जाइए। क्यों है मौसा? बेटा, होने तो किमे ना होया यार, भाई, देखा जाए तो कसर भी ना है। फिर भी मौसा बताओ, के बात? ये तो बहुत कामल बालक सै और इसकी माँ भी बहुत कामल बीरबानी सै। भाई, वो प्रिया की बुद्धि तन्ने जाण सै, वा मन में आवे तो काम कर ले सारा, और ना करे तो चाहे घोड़े झाक दे लियो, वो हाथ ना लगावे। मौसी, तन्ने बेरा बालक दिमाग सै उसका। हाँ। अरे थम प्यार तै समझा दो, कर लेगी। बेटा। हम तो प्यार तै बोलांगे। ये बहुआं के ऊपर यार राशन पानी ले। समझा ली, बालक करके न भी मन्ने बहुत समझा ली। बेटा देख, कहा तो हम भी नहीं चाहवां थे। और कौन चाह्या करे अपनी बहू की बुराई उसके घर क्यां के आगे करा, लेकिन बुराई कोनी बेटा, या सच्चाई सै। देख, शर्म आवे कहती है ना। वा सै अनमोल, छोरा न्यू कहेगा, "मेरा टिप्पन पैक कर दे।" वा लेट गई ना, तो उसने कुण ठा लेवे, कुण ठावे बेटा। हम तो मन मर्जी तै करो तो कर दो, ना तो मैं तो छोरा न्यू कहूंगी, "बेटा कोई बात ना, ल्या मैं बना दूंगी तेरा खाना।" मौसी, वो तेरी बेटी बरगी है, धीरे धीरे समझा समझा के करवा लिया कर। बेटा, या तो बेटी ठीक है बेटा। इसने माँ ना मानती वैसे। मान लेगी धीरे धीरे, और मैं कह दूंगा उसने। बेटा ठीक सै, तेरा ही सहारा है, हमने तो लीले नौ कर लिए भाई, हम तो पच लिए भाई, म्हारी तो मानती। मैं तो तेरा मौसा ने तड़के न्यू कह री थी, मखा प्रिया की माँ ने बुला दखा, समझा दे तो। अरे बेटा, तू आ गया और घणा बढ़िया, समझा जाइए। बेटा, बसते घसते घरां में तो ना गोले की आवाज नहीं आनी चाहिए। म्हारे घर तै, गाल का घर सै, देखिए, रोज की रोज न्यू कलह माची रहेगी, लोग बाग बाग तमाशा देखे मेरे। बेटा कभी कान। चलो ठीक सै मौसा, मैं तो आया, कर ले उसतै बात मैं। समझाइए बेटा, भीतर है सै बेटा, अपना सो आराम तै। के करे, इब न्यू देखे, ये गोसे पड़े सैं, हैं? जो उसने अपना घर दिखे ना, तो बेटा ढक देवे, भीतर न तसला में घाल के धर देवे ना। अपना मन आया, मन आई सोवेगी, मन आया उठेगी वा। जोहड़ पे उसने जो चीज बनानी है ना, अपनी अपनी बनाकर खा जाएगी। हाँ। कुलदीप बाबत भी न्यू नहीं सोचे, अगर ड्यूटी पर तै आया है, इसने ताजी रोटी बना के दे दे। सुन बेटा, दोबारा रोटी बनाओगे, सारी बात, सुन जाओ जी, सारी बात खटा हो जावेंगी। तेरा मौसा, भाई मैं बाई चांस बाहर जा रही हूँ, मर्द माणस तो आवेगा भीतर, इसने किते चाह की कह दी, न्यू बोली इतना शर्म नहीं आमती, बिना खखारा भीतर बड़ गया। देख बेटा, छोटी बात है। ना तो पहले जिक्र करे, एकदम तो किस तरह इतनी कमी आ गई? बेटा, हम तो कति भी ना कराए आज भी, पर कति नासां अड़ रहा पाणी, नासां। जब जाके तेरे आगे और वाह बात है मौसा, एक तरफा बात किस तरह कर लूं मैं, उससे बूझ जूंगा। ना, बूझ ले बेटा। बेटा। देख, हम तो राजी होई सां, अपनी बाहण ने धोरै आके मिलेगा और बतलावेगा। हाँ, तो सब मेरा पटेगा, उससे बूझूंगा के बात है के नहीं। बेटा, उससे बूझ और चाहे ना बूझ, हमने तो तेरे ते दी बता। और कुलदीप जी की बात करूंगा मैं, ऐसा क्यों रहे हैं? बेटा, वो के कहेगा? वो बोलता तो हाथ कोनी। देख भाई, जब उसका न्यारी होण की जी में सै, तो बेशक न्यारी कर जाइए बेटा, राड़ ते बाड़ अच्छी। बेटा, जो करिए कहेंगे ना ये बालक, हाँ, बसे रहो, दोनों प्यार ते रहो बेटा। हम तो अपनी आप बना के खा लेंगे, और के होगा? ले जा भीतर न, भीतर न ले जा बेटा। और के, अरे कढ़ावणी में तो दूध कढ़वा के पी लिए, मीठा पियो तो मीठा पी लिए। बता, देख ले भगवान, देख, बालक कामल सै, वा अड़ियल सै। नहीं, एक बात बता ना, एक बार भी न्यू कही होता है, अगर मौसा मौसी मैं खुरकाऊंगा, मैं धमकाऊंगा, यो भी उससे की जबान बोले है। कह तो रहा था, अगर एक तरफी बात। मेरे लत्ते धोण का साबण खा रहा। रहण दे, तेरा दिमाग चाल जावेगा बस। प्रिया, प्रिया, ए प्रिया।